हम सभी जानते हैं कि रोशनी कमल फाउंडेशन एंड सिंधी काउंसिल ऑफ इंडिया नेशनल लेडीज विंग हमेशा ही लोगों के हित के लिए कार्य करते रहते हैं। ऐसे में 30 अक्टूबर को सुबह 9:30 से कल्याण के मोहन अल्टिजा में ब्रेस्ट कैंसर डिटेक्शन कैंप का मैमोग्राफी स्क्रीनिंग टेस्ट का आयोजन किया गया। नॉमिनल रेट पर इस कैंप का आयोजन किया गया और इस चेकअप कैंप के अवेयरनेस के लिए रोशनी तोलानी जी ने अपनी कार्य किया। आइए आपको दिखाते हैं क्या है ये खबर। रोशनी कमल फाउंडेशन जो हमेशह प्रयास हूंदो आहे त कहिड़े न कहिड़े नमूने समाज जी सेवा कंदो रहिजे। त हिन दफ़े असां मेमोग्राफी टेस्ट रखी आहे जंहिंमें तव्हांखे पहिरियों ई डिटेक्शन थी वेंदो आहे कि अगरि तव्हांखे ब्रेस्ट कैंसर आहे त हुन में पहिरियों ई ख़बर पइजी वेंदी आहे। पर हिकु दुख जी ॻाल्हि इहा आहे कि अञा ताईं माण्हू एतिरो अवेयर कान्हनि, एतिरो इन ॻाल्हि जो इम्पोर्टेंस नथा सम्झनि कि केतिरी ज़रूरी आहे इहा टेस्ट करणु। पर जॾहिं मां बुकिंग पई कयां त मूंखे सिर्फ़ु 30 लेडीज़ जी एंट्रीज़ खपंदी हुयूं, पर उहो बि मूंखे एक्यूमुलेट करणु टाइम लॻी वियो, जाम कन्विंस करणो पियो। त एतिरो मां चाहींदसि कि तव्हां प्लीज़ सभु लेडीज़ जेके बि 40+ आहियो, मतिलबु 40 में जेके एंटर करे चुकी आहियो, तव्हां प्लीज़ हर साल मेमोग्राफी टेस्ट करायो, हिन जो इम्पोर्टेंस सम्झो। अगरि तव्हांजो अर्ली स्टेज आहे त जाम सवले नमूने तव्हांजो ट्रीटमेंट थी सघंदो आहे। ऐं अगरि तव्हां छो त इहा गोरी न शुरूआत में न ख़बर पवंदी आहे, जॾहिं वॾी थी वेंदी आहे मतिलबु तव्हांखे 4th स्टेज ते वञी ख़बर पवंदी आहे। ऐं उनखां पोइ जेको ट्रीटमेंट आहे उहो तमामु वॾो प्रोसीजर आहे ऐं तमामु पेनफुल आहे। त रिक्वेस्ट इहा ई आहे कि तव्हां सभु लेडीज़ जेके बि 40+ आहियो, तव्हां हर साल मेमोग्राफी टेस्ट करायो ऐं पाण खे सेव कयो। जय झूले। जय झूलेलाल, हरिओम। मां सुरेश शेवानी। आई वर्क फॉर कैंसर अवेयरनेस सिंस 2008 ऐं अॼु ताईं मां करते हो तुम कन्हैया नाम मेरा होता है, मां 550 कैंप्स कयूं आहिनि। ऐं मूंखे ॾाढी ख़ुशी थी थिए कि मूंखे भेण रोशनी तोलानीअ अॼु हिकु दफ़ो वरी पंहिंजे फ्रेंड सर्किल में, पंहिंजे समाज में हीअ मेमोग्राफी कैंप करण जो मौक़ो ॾिनो आहे। हीअ कैंप ब्रेस्ट कैंसर डिटेक्शन कैंप बाय मेमोग्राफी टेस्ट। जनरली वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन चए थी कि महिलाउनि में वधि ब्रेस्ट कैंसर थींदी आहे। ये मां दीदीअ खे शाबाश ॾींदुसि कि हिन इहो इनिशिएटिव खणी, जॾहिं कि इहा ॿाहिरि टेस्ट 3000 रुपया टेस्ट आहे ऐं भेण वेरी लो रेट ते, चैरिटेबल रेट ते हिननि भेनरुनि जे लाइ घर में हीअ मोबाइल वैन खणी आया आहियूं असां ऐं भेनरुनि जी मेमोग्राफी टेस्ट करे रहिया आहियूं। इहा इट इज़ अ ग्रेटनेस ऑफर ऐं मां हिननि वटि इहा 2nd कैंप करे रहियो आहियां। मां दीदीअ खे शाबाश ॾींदुमि। आई प्रे फॉर रोशनी तोलानी फाउंडेशन के समाज में ये कार्य कंदी रहे ऐं समाज में वी लेट अस ड्रीम फॉर अ कैंसर खां सवाइ ड्रीम फॉर अ कैंसर लेस सोसाइटी। थैंक यू दीदी, थैंक यू वेरी मच।